फल फल हरिया सैया रउए किन के लईनी ठेकुआ बनाई सब सामान सारे आईनी फल फल हरिया सैया रउए किन के लईनी ठेकुआ बनाई सब सामान सारे आईनी तनी दीही ध्यान हमरा बात पर दौरा उठाइया चली छठी माई के सैया घाट पर दौरा उठाइया चली छठी माई के सैया घाट पर। देर जन करी भइल अर्घा के बेरी सब बरती चल गईली करी जन तेरी देर जन करी भइल अर्घा के बेरी सब बरती चल गईली करी जन तेरी तनी दी